लाल बटन दबाकर इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और घंटे का बटन दबा दीजिए ताकि आपको हर एक नया वीडियो मिले सबसे पहले। प्रेजेंटेड बाय VS एंटरटेनमेंट। हमारो वता सिंगार मजा ले लेना भातर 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 रोज ढोड़ी पता वाला बजावता मिलल लई का सजनवा मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावता मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावता चोली के गोली चबावता मिलल लई का सजनवा VS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। रोज चोली के गोली चबावता बाटे कम जोड़ऊ तो तू पर पातिर लागे साझे में रोए उठा लाली खातिर तो बाटे कम जोड़ऊ तो तू पर पातिर लागे साझे में रोए उठा लाली खातिर हम चढ़ली जवानी भइल बाटे पानी पानी रसगुल्ला खाती मुहाऊ फुलावेला मिलल लई का सजनवा मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावेला मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावेला मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावेला मिलल लई का सजनवा हम चढ़ली जवानी उफान मारता नहीं सूरज सवरिया तरफ जानता हम चढ़ली जवानी उफान मारता नहीं सूरज सवरिया तरफ जानता हमरो वता खजाना अब नाही रे सहाला लली पापा के हाथ से हिलावता मिलल लई का सजनवा मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावता मिलल लई का सजनवा रोज चोली के गोली चबावता VS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। प्रेजेंटेड बाय VS एंटरटेनमेंट।